वन्दना। सकसियां, हेलो। सकसियां बाखं न्यनेत साधु। साधु, साधु, साधु। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सुखं सुपति सुखं पटिभुज्झति, न पापकं सुपिनं पस्सति। श्रद्धेय झी थुगु विहारय् विहार प्रमुख जुयाः बिज्यानाच्वंम्ह किसा गौतमी गुरुमां, उथें हे थौंया दिनय् धर्म उपदेश कनेत निमन्त्रणा याना बिज्याःम्ह झी थुगु विहारय् वर्षावास च्वना बिज्यानाच्वंम्ह, उथें हे आनन्दकुटी विहारया आवासीय भन्ते श्रद्धेय शरणंकर भन्तेयात दुनुगलंनिसें यक्व यक्व साधुवाद। भन्तेनं थुगु विहारय् झायादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त उपदेश छत्वाःचा कना बिज्यायेत निमन्त्रणा याना बिज्यात। उथें हे शरणंकर भन्ते खला न्हापा जिपिं मचाबलय् बलम्बुइ च्वंगु प्रणिधिपूर्ण महाविहारय् परिति ब्वनुबलय् नं निसें म्हस्यूम्ह भन्ते। भन्तेपिं न्हापालाक श्रीलंकाय् बिज्यात। अन जितः नं श्रीलंकाय् छात्रवृत्ति, स्कलरसिप धकाः धाइ, भन्तेपिन्सं हे पियदस्सी भन्ते व शरणंकर भन्ते नं हे मिलय् याना बिज्याःगु। अले जि नं श्रीलंकाय् वने खंगु भाग्य चूलाका ब्यूम्ह शरणंकर भन्ते, पियदस्सी भन्ते, उथें हे श्रीलंकाय् च्वंम्ह तःधिकःम्ह भन्ते, सीवली भन्ते नं हे श्रीलंकाय् आखः ब्वंकेत उखे झिके याना बिज्याःगु। उथें हे श्रीलंकाय् आखः ब्वनु इलय् नं मसः मसः स्यना बिज्याःम्ह नं शरणंकर भन्ते। श्रीलंकन भाषा, उथें हे पालि भाषा आखः ब्वनीगु दक्वं मसःथाय् स्यना बिज्याः थें हे थः हे किजा थें हे माया याना बिज्याःम्ह नं। उथें हे भन्ते नापं हे च्वनाः श्रीलंकाय् बुद्ध धर्मया विषयय् अध्ययन याये खंगु नं शरणंकर भन्तेपाखें। थः दाजुकिजा थें नं, थः गुरु थें नं भन्ते नं उपदेश बिया बिज्याः। व हे जूगुलिं थौं तक आः तक नं भन्ते नाप मिलय् जुयाः बुद्ध शासनिक ज्याझ्वः न्ह्याका वनीबलय् तेवा जुयाच्वंगु दु। उकिं नं भन्तेयात यक्व साधुवाद। उथें हे थौं थुगु विहारय् उपस्थित जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिं, गुलिं न्हूपिं दइ, गुलिं न्हिन्हि वइपिं दइ, गुलिं पुलांपिं दयाच्वनी, सकलें बाखं छकः न्यने, उपदेश छकः न्यने धकाः थन हलय् मुनाच्वंपिं हे दइ। भगवान बुद्धयागु उपदेश न्यनेत झाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त मैत्री कामना यानाच्वना। भगवान बुद्धयागु उपदेश न्यं थें हे थःगु जीवनय् नं छ्यले फयेमा। न्यने ला अःपुनिसा सुंक फ्यतुल, भन्तेया ख्वाः स्वस्वं स्वस्वं न्यनाच्वनेगु खः। अथे मखु ला? बाखं सिमधः दतले भन्तेया ख्वाः स्वस्वं स्वस्वं बाखं न्यना जक च्वनेगु खः। अःपु कि थाकु? अःपु। थाकु गन थाय् लगे जुइ ले? भन्तेपिन्सं कना बिज्याःगु बाखं थःगु जीवनय् गय् यानाः छ्यलेगु ले? जीवनय् छ्यलेत छेँ लिहां वनेवं हे व बाखं छखे तयाः हालेमाली अवस्था दयाच्वनी। अज्याःगु अवस्थाय् गय् यानाः थःगु जीवनय् छ्यलेगु? बाखं छ्यलेत झीत थाकु। व हे जूगुलिं अन थाय् लगे मदय्क मगाःगु पति मैत्री त्वःतेगु, मैत्री तयेगु झीसं सय्केमाः। उथें हे थन झीगु विहारय् गुंला लच्छियंकं बाखं कंकेगु यानातःगु विषय छु धकाः न्ह्याम्ह बाखं न्यंपिन्सं स्यू जुइ का। महापरित्राण किताबं गुलि नं सूत्र दु खः, व दक्वं भन्तेपिन्सं बाखं कना बिज्याइ। व कंगु अनुसारं थ्व लच्छि क्वचाये धुंकाः महापरित्राण धइगु छु धकाः झीसं थुइके फयेमाः, माः कि मखु? एक महिना ला बाखं न्यने जुल। व न्यं थें हे व अनुसारं नुगलय् थाकेमाल, थाः थें हे थः व्यवहारय् छ्यलेमाल। व हे जूगुलिं भगवान बुद्धं धयाबिज्याःगु सुनाथ धारेथ चराथ। मेगु छुं हे याये म्वाः, जम्मा स्वथी जक ला। सुनाथ न्यनेगु, धारेथ मनय् तयेगु, चराथ व अनुसारं व्यवहार यायेगु। जम्मा स्वथी मखु ला। अःपु कि थाकु? अःपुइमाः, तर छेँय् वने कि थाकु। विहारय् च्वंतले अःपु थें च्वं। विहारं पिहां वनेवं ले थाकु थें। व हे जूगु कारणं यानाः जुन झीगु विहारय् बाखं कंकेगु शीर्षक यानातःगु, विषयवस्तु यानातःगु महापरित्राण किताबय् च्वंगु सूत्रत का, न्ह्याम्ह मंगलसूत्र वने धुंकल जुइ, दश धम्मसूत्र वने धुंकल जुइ, व अनुसारं हे रत्नसूत्र वने धुंकल जुइ, करणीय मेत्त सूत्र नं वने धुंकल जुइ खः। अले व धुंकाः लाइन वःगु दु का थ्व। खण्ड सूत्र नं वने धुंकल जुइ खः। म्हिगः कं वल। व थें थौं छुकिया पाः? थौं मेत्तानिशंसया पाः। करणीय मेत्त सूत्र वने धुंकल। थौं मेत्तानिशंस सूत्रया पाः। तर थ्व महापरित्राण किताबय् जुन शीर्षक तयातःगु खः, व भतिचा सुधार यायेमाःगु, सच्चय् यायेमाःगु थाय् दु। तले भन्ते नाप नं जिं खँ ल्हानागु हे खः। थ्व मेत्त सुत्त जुइ मखु। थ्व मैत्रीयागु कारणं यानाः उकिया प्रतिफल मेत्तानिशंस जुइमाः थें च्वं धकाः जिं भन्ते नाप नं न्हाचः नं खँ ल्हाना, उखुन्हु नं अथे हे खँ ल्हानागु खः। व धाःगु छु ले, मैत्रीयागु कारणं यानाः उकिया प्रतिफल झीत ग्वःगु दइ ले धकाः थ्व सूत्रय् उल्लेख यानातःगु दु। झीसं मैत्री तइनिसा का, सुनं सत्त्व प्राणीपिन्त भिनेमा, बांलायेमा, मंगल जुइमा। जितः नं भिनेमा, जिगु लिक्क च्वनीपिन्त नं भिनेमा, तापाक्क च्वनीपिन्त नं भिनेमा, बांलायेमा, मंगल जुइमा, निरोगी जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, गुबलें विघ्न बाधा मजुइमा धकाः कामना यायेगु इच्छा तयेगु धाःगु हे मैत्री तयेगु धाःगु। मैत्री ध्यान च्वने नं ला? हँ? मैत्री ध्यान च्वन ला? जितः भिनेमा, मांबायात भिनेमा, काय् म्ह्याय्‌पिन्त भिनेमा, जगतय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त भिनेमा, बांलायेमा धकाः इच्छा तयेगु हे मैत्री तयेगु धाः। आः थुल। थुकथं मैत्री तये धुंकाः झीत 11गू प्रतिफल दइ। थुल धियो, ग्वःगु प्रतिफल? 11गू। सकस्यां धाःखं ना। मधाल कि हे न्हाय्‌पनय् थाइ, म्हुतुइ थाइ हे मखु। मेचाय् थाइ हे मखु। व हे जुले धायेगु यायेमाः। झी थन बाखं न्यं थें सय्‌केत नं वइपिं मखु ला? सय्‌केत छु यायेमाः? न्यनेमाः, ब्वनेमाः, कनेमाः, अले तिनि जक बांलाक नुगलय् थाइ। ज्यू। 11गू प्रतिफल दइ। गथे कि वा पीबलय् छु सइ? वा पुसाया प्रतिफल छु जुल? व वा म्हाय् च्वंगु ग्वः खः नि सा। खः? झीसं अःम्ह छम्ह पी, अःम्ह पी धुंकाः दच्छि निदँ स्वदँ भित्रय् उके छु सइ? अँ सइ। अँपु छगः प्यूया प्रतिफल झीत छु लाभ जुल? हँ? अँ नये खन। मैत्री त्वःतूया प्रतिफल झीत छु दयेमाल? मैत्रीया आनिशंस दयेमाल। मैत्री त्वःतूया प्रतिफल दयेमाल। व हे थौंया सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु। अय्‌सा व मैत्री त्वःतूया प्रतिफल ग्वःगु दत? लुमंकाच्वन ले। ग्वःगु दत? 11गू दत। थ्व हे 11गू प्रतिफलया विषय हे थौं झीसं न्यनेत सनागु बाखं। व थें हे परित्राण पाठ यायेगु विषयके छकः स्वयेगु खःसा परित्राण, सामान्य परित्राण दु, छपु, निपु, स्वपु या प्यपु, न्यापु तक पाठ यायेगु परित्राण दु का। भोजन वनीबलय् भन्तेपिन्सं परित्राण पाठ याना बिज्याइ। परित्राण पाठ यायेबलय् न्हिच्छियंक पाठ याइ ला? 15-20 मिनेट, आधा घण्टा, 1 घण्टा तक पाठ याना बिज्याइ। उलि भित्रय् पाठ याना बिज्याइ, अले भोजन याना बिज्याइ। अले थ्व धयागु सामान्य साधारण परित्राण जुल का। चिच्चरं परित्राण धकाः थुइकेगु। अले व धुंकाः महापरित्राण धयागु शब्द नं दु। महापरित्राण पाठ यायेबलय् न्हिच्छि पाठ याइ नं दु। गुबलें गुबलें नेपालय् जक खनेदु, 7 न्हु तक पाठ याइ महापरित्राण नं दु। अले व धुंकाः चच्छियंकं पाठ याइ महापरित्राण नं स्वये नं न्यने नं जुइ। धायेबलय् व महापरित्राण पाठ याइ। अय्‌सा परित्राण व महापरित्राण निथी थुल? थुल ला? अय्‌सा थन झीसं विषयवस्तु यानातःगु बाखं न्यनेत शीर्षक यानातःगु महापरित्राण किताबं हे कयातःगु दु। अय्‌सा थौं जिं कनेत सनागु 11गू लि लाः वःपति सूत्र। छु सूत्र? मेत्तानिशंस सूत्र। थ्व मेत्तानिशंस सूत्रय् मैत्री त्वःते धुंकाः झीत प्राप्त जुइगु 11गू कारणया विषय हे झीसं न्यनेत सनागु। अले थ्व न्यने न्ह्यः नं थुकियापति निदान जुयाच्वंपति। थ्व छाय् कंगु ले? भगवान बुद्धं न्ह्यागु नं सूत्र देशना याये न्ह्यः छाय् कना बिज्याःगु धयागु प्रश्न झीगु मनय् वइ। का, गुबलें न हि वेरेण वेराणि धकाः भगवान बुद्धं गाथा कना बिज्याइ। व छाय् कंगु ले? सुइत कंगु धकाः हे प्रश्न जुइ। अले अथे जुइबलय् न हि वेरेण वेराणि, काली यक्षिणीत कंगु सूत्र धकाः निदान धकाः तयातःगु। अले मनोपुब्बंगमा धम्मा धकाः झीसं धम्मपदय् थन परित्ति ब्वनापिं दु नि ला। मनोपुब्बंगमा धम्मा सुइत कंगु धयागु प्रश्न वइ। निदान बाखं छु ले धायेबलय् चक्खुपाल भन्तेत कना बिज्याःगु धयागुपति निदान वइ। थुके नं मेत्त सूत्र देशना यायेत भगवान बुद्धं मेत्तानिशंस थुगु सूत्र कनेत निदान जूपति थन किताबय् च्वयातःगु अनुसारं अग्गिक्खन्दोपम सूत्र। भगवान बुद्धं 45 वर्ष तक बुद्ध जुयाः 45 वर्ष भित्रय् कना बिज्याःपति दक्वं बाखंत, सूत्रत व दक्वं त्रिपिटक धाःगु ग्रन्थय् उल्लेख यानातःगु। छुके? त्रिपिटकय्। झी गुलि नं भन्तेपिन्सं कनेगु बाखं, गुरुमांपिन्सं कनेगु बाखं दक्वं गनं सय्‌का वइ ले? गनं सय्‌का वइ? त्रिपिटकं सय्‌का वइ। त्रि धाःगु स्वंगू जुल, पिटक धकाः धाःगु थल थें जाःगु। ला, गनं गनं दाल थें धकाः नं धयातःगु दु। अले दक्वं भगवान बुद्धया धर्म व हे थलय् तयातःगु, व हे दालय् तयातःगु, भन्तेपिन्सं नं सय्‌का वइ अथे अनं हे। जस्तै, मेत्तानिशंस सूत्र माः वनेमाल कि गन गन दु ले? झीसं माः वनेमाल। थौंकन्हय् अनलाइनय् स्वयेथाय् दु, किताबय् दु। व दक्वं भगवान बुद्धं 45 वर्ष भित्रय् कना बिज्याःगुपति दयाच्वंगु थाय् त्रिपिटक। अले 45 वर्ष भित्रय् कना बिज्याःगु सूत्रत झीसं माः वनेगु त्रिपिटक हे जुल। त्रिपिटकय् नं हानं छगू थासय् तयातःगुपति अग्गिक्खन्धोपम सूत्र। छु सूत्र? अग्गिक्खन्धोपम सूत्र। थ्व सूत्र, अग्गिक्खन्धोपमं सुत्वा जातसंवेगभिक्खूनां। अग्गिक्खन्धोपम सूत्र भगवान बुद्धं भन्तेपिन्त कना बिज्याःगु सूत्र। थ्व सूत्र कना बिज्याये धुंकाः थ्व भन्तेपिन्सं व सूत्र न्यन्यं न्यन्यं भन्तेपिं 60म्ह भन्तेपिन्सं हि ल्ह्वल। व सूत्र उलि तक गम्भीर व सूत्र। 60म्ह भन्तेपिन्सं हि ल्ह्वल। 60म्ह भन्तेपिं चीवर त्वःताः गृहस्थी जूवन। 60म्ह भन्तेपिं अरहन्त जुया बिज्याः। ग्वःम्ह? 60म्ह भन्तेपिं ज्ञान लाभ याना कयाः अरहन्त जुया बिज्यात। थ्व हे सूत्र न्यनाः। छु सूत्र? अग्गिक्खन्धोपम सूत्र। थ्व सूत्र कना बिज्याःबलय् भगवान बुद्धं थ्व सूत्रय् छु धया बिज्याःबलय्, गृहस्थ भावं त्याग जुयाः प्रव्रजित जुइ धुंकाः प्रव्रजितपिन्सं नियम पालन यायेमाः, नियमय् च्वनेमाः। नियमय् मच्वंसे गृहस्थीपिन्सं श्रद्धापूर्वकं हिचःति हाय्‌काः कमय् यानातःगु धन सम्पत्ति खर्च यानाः भोजन दान बीनि। खः कि मखु? गुलिं गुलिंस्यां अझ थः मनसे दान बीपिं नं दु नि। थ्व छकूचा भन्तेयात, थ्व छकूचा गुरुमांयात यानाः नकेगु धकाः बिहारय् वनाः दान बीपिं नं दु नि सा। अज्याःगुपति नयेबलय् भन्तेपिन्सं, अज्याःगुपति नयेबलय् पचय् याये थाकु। छाय् ले थः नियमय् मच्वन कि, थःगु शरीरं संवर मजुल कि, वचनं संवर मजुल कि, मनं संवर मजुल कि, गुलिं गुलिंस्यां हालिला जुइपिं नं दयाच्वनी, गुलिं गुलिं ल्वानालिना जुइपिं नं दयाच्वनी। उकथं स्वयेबलय् थन्थाय् लके थ्व सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु प्रव्रजित जुइ धुंकाः गृहस्थी भावं त्याग जुयाः तापानाः गृहस्थी थें सना जुइ मल्वः धकाः हे थ्व सूत्रय् उल्लेख याना बिज्यानातःगु। अले थ्व सूत्रय् अथे कं थें हे सुनं उपासक उपासिकापिन्सं ब्यूपति भोजन छछाः नयेबलय् व नःगु भोजन गथे यानाः लुमंके माल धाःसा, न्ह्यवाइके छुयातःगु ह्याउँमिसे च्वंपति नग्वारा दु नि, न छुइबलय् गय् जुइ? ह्याउँमिसे च्वनी नि सा। व नग्वारा नये थें लुमंकी। थुलि धयो, व नग्वारा नये थें लुमंकी हं, थः नियमय् च्वनागु खः कि मखु। उपासक उपासिकापिन्सं वन्दना छकः यायेबलय् थः व वन्दना याये बहः जू कि मजू धकाः थुइकी हं भन्ते गुरुमांपिन्सं। अले अथे याः थें भन्ते जुसें बाखं छकः मखंसे गुबलें नं भोजन छछाः नये मते। अथे हे थुकथं नग्वारा नये थें ग्यानापुसे च्वंगु थ्व चीवर पुना तयेबलय् व अनुसारं व्यवहार याये मफुत कि व नग्वारा नः थें हे मतिं या। व हे जूगु कारणं यानाः थ्व सूत्र कनेवं हे 60म्ह भन्तेपिन्सं हि ल्ह्वल। व इलय् व नं ग्यानाः 60म्ह भन्तेपिन्सं चीवर त्वःताः वन। गृहस्थ भावय् जिपिं च्वनाच्वने थाकु, थपाय्‌सकं क्वातु नियमय् च्वने थाकु। थौंकन्हय् भन्तेपिं गुरुमांपिं च्वनाच्वनीसा व नं तःधंगु हे खँ का। व हे जूगु कारणं यानाः दुपिं भन्ते गुरुमांपिन्त झीसं मैत्रीपूर्वकं बचय् याना तयेमाल कि म्वाल? माल। व हे जूगुलिं न्हिं न्हिं बिहारय् झासँ, बिहारय् वयाः भोजन दान धर्म याये यानाच्वँ, छाय् ले धकाः धाःसा दुपिं भन्तेपिं थ्व शासनय् थाका तयेमाः झीसं। थाका तयेमाःगु जूगु कारणं यानाः थूचाःगु कथं दान धर्म यानाः बिहारय् वनाः उपदेश न्यने नं यानाच्वनेमाः। अले 60म्ह भन्तेपिं 60 जना भन्तेपिन्सं ज्ञान प्राप्त याना काल, अरहन्त जुया बिज्यात। थ्व परित्राण, थ्व सूत्र पाठ यायेवं हे अन च्वंपिं भन्तेपिन्सं गुलिस्यां धर्म थुइका काल, गुलिं चीवर त्वःता वन, गुलिस्यां हि ल्ह्वःपिं तक नं दु। अले अथे जुइ धुंकाः भगवान बुद्धं हानं छथाय् लके अच्छरासंघात धयागु छगू वर्ग दु त्रिपिटकय्, अच्छरासंघात। थ्व वर्गय् भगवान बुद्धं हानं छथाय् लके छु कना बिज्यात ले धकाः धाःसा, उपासक उपासिकापिन्सं ब्यूगु भोजन नग्वारा नये समान थः नियमय् मच्वंसा, हानं नयाच्वं, हानं नग्वाराय् लुमंकेगु मखु का। अथे नये थें थाकु, पचय् याये थाकु जक धयातःगु खः। न भन्तेपिन्सं गुना भोजन याक्क पत्ति कन, नग्वारा नयाच्वं धकाः चाहिँ मतिं याये मखु का। अले अथे जुइ धुंकाः भगवान बुद्धं भन्ते गुरुमांपिं ग्यात, प्रव्रजित जुइ ग्यात, ओ थ्व यक्व हे थाकु चिज, थुके च्वने थाकु। साक्क भिंक नये थें जक मखु नि, गुलिस्यां भन्तेपिं गुरुमांपिं ल्ह्वना वः, हिष्टपुष्ट, साक्क भिंक नये दु धाइ नि सा। नये दयां छु याये, नग्वारा नये थें। व हे जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं बुद्ध शासनय् वइपिं तक नं ग्यानाः मवयेगु जुल। गुलिं बिस्युं वंपिं, माला जिमि माला, थुके च्वने थाकु धकाः बुद्ध शासनय् भन्तेपिं कम जुयावल बिहारय्। जूबलय् भगवान बुद्धं आमथे ग्याये म्वाः, थ्व चीवर पुनाः नं च्वनेगु तरिका दु। न्ह्याथाय् वनाः नं नग्वारा नये थें मतिं याये मखु। बचय् जुइगु गय् यानाः ले? थ्व चीवर पुनाः प्रव्रजित जुइ धुंकाः कम से कम झी व ल्हापसा त्वइ नि वा वइबलय्, ल्हापसा त्वइ नि वा वइबलय्, व ल्हापसा त्वइबलय् व मत पलख च्याइ नि सा, का द्यः न्याइबलय् ल्हापसा त्वइ। व ल्हापसा त्वःथें गथे पलख मत च्याइ का, उलि भित्रय् मैत्री त्वःते सय्‌की। झीसं मिखा पत्ति याक्क पत्तिकं नं भन्ते गुरुमांपिन्सं मैत्री त्वःते सय्‌की धकाः अच्छरासंघात धइगु थुगु वर्गय् भगवान बुद्धं हानं छगू छुट बी थें बियातःगु दु। उपासक उपासिकापिन्त, भोजन दान ब्यूपिं उपासक उपासिकापिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा धइगु कारण दु। दान काक्क पत्तिकं नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा धाःगु छु ले? मैत्री त्वःतू। चीवर पुने थाकु। गुलिं गुलिं चीवर पुपुं पुपुं मछम्ह पुना वइपिं नं दु नि, पुने हे फइ मखु। थ्व बुद्ध शासनय् च्वंसां तबि नं थाकु, मफु। व हे जूगुलिं उपासक उपासिकापिन्सं नं थः हे काय्, थः हे किजा थें हे, थः हे म्ह्याय्, थः हे केहेँ थें हे भन्ते गुरुमांपिन्त स्वये सय्‌केमाः। इमित नं झीसं छगू मान सम्मान बियाः थासय् तल कि इपिं नं चीवर त्वःतावनीगु कथं इच्छा मनय् तयाच्वनी मखु। व हे जूगुलिं जुन थ्व अच्छरासंघात वर्गय् नं मिखा पत्ति याक्क पत्तिकं नं, हरेक सेकेन्ड सेकेन्ड पत्तिकं नं मैत्री त्वःतल कि उकिं मुक्त जुइ, उकिं बचय् जुइ धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु। व हे जूगुलिं झीसं नं मैत्री भाव त्वःतेगु धइगु निरन्तर रूपं यानाच्वनेमाः। थ्व मैत्रीयागु प्रतिफल झीत लाभ जुल कि शरीरय् रोग व्याधि तक नं दइ मखु। मैत्री त्वःतेगु छाय् ले? निरोगी जुइमा। झीसं मैत्री त्वःतेबलय् सुइत त्वःतेगु ले? मेपिन्त त्वःतेगु। मेपिन्त मैत्री त्वःते धाःगु छु ले? उकिया प्रतिफल जितः लायेमा धाःगु। जिं थन उपासक उपासिकापिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा धाःगु छु ले? आकनपिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः आशिका यानि। व सुखी जुइमा, निरोगी जुइमा धायेत तक नं जिगु मन बांलायेमाः कि म्वाः? जिगु मनय् तं दःसा धाये फइ ला? फस्वया वनी नि सा। गुलिं गुलिं ख्वाः खने कि ग्यानापुसे च्वं ला, स्वये हे दाइ थें च्वं। लिक्क हे वने ग्याः। अथे जुयाच्वंपिनिगु लिक्क वंसां नं इमिसं दाइ थें झीपिं ग्यानाच्वनी। गुलिं गुलिं ख्वाः स्वये हे चक्कं न्हिलि ख्वाः व वनाः खँ छकः ल्हाये ला धइथें च्वं नि सा। मैत्री भाव दुपिनिगु व्यवहार अथे जूनि। अथे जू थें हे उकथं जिगु मनय् भिंगु विचार दःसा ला जिं सुखी जुइमाः, निरोगी जुइमाः धाये फइ नि सा। अथे धायेत नं पहिला थः भिनेमाल, अले तिनि मेपिन्त धाये फइ। जिं लिक्क च्वंम्हय्सित निरोगी जुइमाः धाःगु छु ले, जि थः निरोगी जुइमाः धयागुपट्टि उकिया प्रतिफल जितः लाभ जुइ। व हे जूगु कारणं यानाः थ्व मेत्तानिशंस सूत्र भगवान बुद्धं कना बिज्याःबलय् थुके 11गू आनिशंस दु, 11गू प्रतिफल दु। अब 11गू प्रतिफल छकः झी स्वये, स्वःथें हे अले मैत्री यायेगु विषयके नं सय्काच्वना। सुखं सुपति, छु धाः? सुखं सुपति धकाः धाः। सुखं धकाः धाः, सुखपूर्वकं, सुपति धकाः धाः छु ले, द्यने फइ धाः छु ले, याउँक न्ह्यः वइ। मैत्री त्वःतीपिं याउँक न्ह्यः वइ। खः थें च्वं कि मखु थें च्वं? मैत्री त्वःतीपिं। न्हिच्छि उखें थुखें झीपिं ल्वाना वल, ल्वाना वये धुंकाः न्ह्यः वइ ला? मेपिं नाप ल्वाने याना, छेँय् च्वंम्ह नाप जक ल्वाःसां द्वहंनि न्ह्यः वइ मखु। खः ला? व उखे स्वयादिनि, व उखे स्वयादिनि, गन न्ह्यः वइ? अले म्हुतु वालवाल जुयाच्वनी, मनय् खँ ख्यलय् जुयाच्वनी, च्वने फइ मखु। अले अन थाय् लगे वं जितः ब्वःबिल, जिं नं ब्वःबी धकाः वैर भावं च्वनाच्वन कि मनय् तं कुन्हु कुन्हु तयाच्वन कि याउँक न्ह्यः वइ ला? न्ह्यः वइ मखु। अन थाय् लगे सुनानं ब्वःबीबलय् मुसुक्क न्हिलाच्वनी। वं धाःगु खँ झीसं न्हय्बलय् दुहां वःसां नं मनय् थाकिउ मखु। मैत्री त्वःती, छं जितः ब्वःब्यूसां ब्वःब्यु छं हे का। म्हुतुं धाये मखु नं, मनमनं धाये। म्हुतुं धाल कि झन तं पिहां वइ मखु ला। अले मनमनं मुसुक्क न्हिलाच्वनी, ब्वःब्यूम्हय्सित नं गात कि व नं फस्वया वनी। तर झीसं वं धाःगु खँ मकइबलय् छन्त सुखी जुइमा धकाः मनमनं कयाच्वन कि बहनी द्यने त्यःसां व खँ लुमना वइ ला? लुमना वइ मखु, मनय् थाइ मखु। अथे जुइ धुंकाः याउँक न्ह्यः वइ कि मवइ? सुखं सुपति धकाः धाःगु। सुखं पतिभुज्जति। गुबलें गुबलें म्हगसय् ख्याः वः, गुबलें गुबलें म्हगसय् ग्यानापुक खनीयु, द्यनाच्वंबलय् थारु नये सातमुनिपिं दु नि सा। मैत्री त्वःतू मगाःपिं। गुलिं गुलिं रोगं नं जुइ। अय्सां नं थन थाय् लगे मैत्री त्वःती विषयके झीसं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, भवतु सब्ब मंगलं धयाः नं सय्कातःसां ज्यू। अथे धयाः पलख ध्यान च्वनाः द्यन कि गुबलें म्हगसय् छुं हे बाधा जुइ मखु। अले झीसं धाइगु चलन नं दु नि सा। म्हिगः याउँक न्ह्यः वल, छ न्ह्यः जुल धाइ नि सा। छ न्ह्यः धाःगु छु ले? बहनी द्यंम्ह सुथय् तिनि द्यंबलय् छ न्ह्यः जुल नि सा। सुनानं बाधा नं याइ मखु। सुइत? मैत्री त्वःतूपिन्त। मैत्री मत्वःतूपिन्त ख्याः वइ, म्हगसय् ख्याः नं त्यः वइ, ख्याः नं त्यय्के मनंपिं दु ला थन? हँ? बहनी द्यंबलय् मग्याःपिं दु ला थन? गुलिं गुलिं बहनी द्यने मफयाः चच्छि चच्छि न्ह्यःपाः याइपिं नं दु। मस्यू, धर्म मस्यू, गय् यानाः जि न्ह्यः वय्के धइ मस्यूपिं दु। गुलिं गुलिं न्हापा यानातःगु कर्मया विपाकं यानाः, रोगं यानाः एक दुई महिना न्ह्यः हे मवःपिं नं दु, अय् रोग नं दु नि। चच्छि चच्छि द्यने मफुपिं दु। कर्म, कर्मफल चाचाइलाच्वनी, दुःख बिया हे त्वःती। सुखं पतिभुज्जति, याउँक न्ह्यलं चालि हं का। अले याउँक न्ह्यलं चालि आनन्द। झ्यातु थें नं मच्वं, याउँक न्ह्यः। सुखं सुपति सुखं पतिभुज्जति, न पापकं सुपिनं पस्सति। 3 नम्बरय् नि। पापकं धकाः धाःगु मभिंगु, सुपिनं धकाः धाःगु म्हगसय् खनीगु, पस्सति धकाः धाःगु खनी मखु। न पस्सति। न पापकं सुपिनं पस्सति धकाः धाःगु ग्यानापु म्हगसय् खनी मखु। आः थ्व झी सकसित माःगु कि म्वाःगु? मसीतले माःगु चिज थ्व। थ्व 11गू आनिशंस, 11गू फल झीपिं मसीतले माःगु। याउँक न्ह्यः वय्के मदु कि मदु? सुनां दुःख ब्यू वइ यः ला? मयः। याउँक न्ह्यः वय्के मदु, याउँक न्ह्यः वय्के मदःसा मैत्री त्वःती। सुथय् दनबलय् छकः भवतु सब्ब मंगलं धाये सय्‌कि। सुनां नापलाइबलय् भगवान शरण धाये सय्‌कि। उकिं नं मैत्री त्वःतू नि सा। भगवान शरण धाःगु भिनेमा, बांलायेमा धइगु खँ खँ खः नि सव। सुनां नापलाइबलय् मुसुक्क छकः न्हिलिबलय् नं मैत्री त्वःते धुंकल। सुनां नापलाइबलय् छकः ठुस्स च्वंसा वं ब्वःबियावनी। मैत्री त्वःतल जुइ। मुसुक्क छकः न्हिलापिं नं मैत्री त्वःतू समान जुल। न पापकं सुपिनं पस्सति, ग्यानापु म्हगसय् खनी मखुत ले धायेबलय् मैत्री त्वःते माल। न पापकं सुपिनं पस्सति, मनुस्सानं पियो होति, मनूतय्त यइ जुल का व व्यक्ति। झी थन नं गुलिं गुलिं मयःपिं दु नि खः ला। व वल कि फ्यतुनाच्वंथाय् जुरुक्क दनाः मेथाय् फ्यतुवनीपिं नं दु। बिहारय् वइपिन्के नं दु व। बिहारय् वइपिन्के नं दु। व हे मदय्के माः। मयःपिं लिक्क च्वं वइबलय् नं मैत्री त्वःते सल गुबलय्। मयःपिं खनीबलय् नं मुसुक्क न्हिला दु ला गुबलय्। झीसं व सय्का हे मच्वं। बिहारय् वनी जक धयां मज्यू, बिहारय् वनाः व नं सय्के माः। मयःपिं खनीबलय् मुसुक्क छकः न्हिलाब्यु, मैत्री त्वःतल, इगु मनय् च्वंगु च्यानाच्वंगु मि हे लखं छ्वाकाः मि स्याये थें इगु मन शान्त जुयावनी। सुनां वं इतः मयः, वं इतः मयःपिं दःसा मैत्री त्वःति, सुथय् दनसाति वं हे थःत मयःपिन्त मैत्री त्वःति। सा व छेँय् च्वंम्हय्सं, जःलाखःलाय् च्वंम्हय्सं जितः दुःख बियाच्वं। थ्व जुनिं वयाः छ मूर्ख जुयाच्वन, छं धर्म मस्यू, छन्त जिं मैत्री त्वःते धकाः छकः त्वःताबिल। अले अथे त्वःतूबलय् व मैत्री वनाः इगु मनय् पलेस्वां ह्वः थें ह्वया वइ। वं स्यंके हे कुतः याःसां स्यंके फइ मखुत। न पापकं सुपिनं पस्सति, मभिंगु म्हगसय् खनी मखु, मनुस्सानं पियो होति, मनूतय्त नं यइ हं। छाय् ले ध्यान च्वंपिं गुलिं गुलिं खं नं ख्वाः हे चक्कं नि। खः कि मखु? मैत्री त्वःते सःपिं। गुलिं गुलिं मुसु मुसु न्हिलाच्वनी, स्वये हे खँ ल्हाये थें, खँ ल्हाये थें गपाय्सकं जक हेस्से दुम्ह धकाः धाइ। अमनुस्सानं पियो होति हं, अमनुस्सानं पियो होति धकाः धाल कि भूतप्रेतपिन्त नं यइ जुल का व। भूतप्रेतपिन्सं तक नं थी मखुत, स्यंकी मखुत। छाय् ले भूतप्रेतपिन्सं नं छु इच्छा याइ ला? झीत स्यंकी मखुपिन्त झीसं स्यंके मज्यू धकाः स्यंके तक नं फइ मखु। मैत्री त्वःतूपिन्के थज्याःगु छगू शक्ति वइ कि जुन शक्ति नकारात्मक तरंगं स्यंके फइ मखु। अझ गनं गनं न्यने नं नं जिं गोलिं क्यकूसां गोलिं थी मखुपिं तक नं दु। मैत्रीया शक्ति। अज्याःगु शक्ति झीसं उत्पन्न याये फय्केमाः, वय्के फय्केमाः। अमनुस्सानं पियो होति देवता रक्खन्ति। देवता धाःगु देवतापिन्सं रक्खन्ति धकाः धाःगु रक्षा याइ। द्यःतय्सं रक्षा याकाच्वने मास्ति वः ला? छुं नं दुर्घटना मजुइक द्यःतय्सं छलय् याकाबी मास्ति वः ला? वःनिसा। वःसा छु याये माल? द्यः पुजा याये माल मला। द्यःत जाकि ह्वये माल मला। हँ? देवता रक्खन्ति, द्यः नं रक्षा याये माःसा थन फर्मुला दु। 2 एकन 2। फर्मुला खः नि सा। 2 एकन 2। 2 दुना 5 जुइ ला? हँ? जुइथाय् दु नि। 2 दुना 5 गुबलय् गल्ती जुल कि जुइ का। 2 दुना 4, 5 जुइ मखु गुबलय् नं। धायेबलय् भगवान बुद्धयागु फर्मुला, द्यः नं रक्षा याकाच्वने मास्ति वःसा, द्यः नं दृष्टि तयाः सुरक्षित कथं झीत रक्षा याकाच्वने माःसा, द्यःत जाकि ह्व धाःगु खः ला भगवान? द्यःत धुँ च्याकि धाःगु खः ला? द्यःत स्वां छा धाःगु खः ला? द्यःत लड्डु नकि धाःगु खः ला? अयो छुं हे च्वया मदु थुके। द्यःथाय् वनाः सिन्हः त्यु धाःगु खः ला? हाँ? ग्वम्ह दुसा हे सिन्हः त्यु। सिन्हः त्यूसां ज्यू, ति मते धाये मखु, थःथःगु आस्था विश्वास खः। तर थन्थाय् लगे भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? देवता रक्खन्ति, द्यः नं रक्षा याइ, गुबलय् ले? मैत्री त्वःतूपिन्त जक का। व जाकि ह्वःपिन्त गुबलें रक्षा याइ मखु द्यः। भगवान बुद्धयागु शिक्षा। धुँ च्याकूपिन्त गुबलें रक्षा याइ मखु द्यः नं। छाय् ले? धुँ द्यःत माः ला? म्वाः। व हे जुले सब्बे देवा अनुमोदन्तु, पुण्यानुमोदन याइबलय् स्व। देवतापिन्त ला पुण्य का माः। भगवान बुद्धं गुबलें जाकि ह्व, सुथय् ख्वाः सीकि धाःगु दु ला? भगवान बुद्धं अय् छुं नं धयाबी मज्या। गनं नं सूत्रय् अय् मरु। व हे जूगु कारणं यानाः मैत्री त्वःतूपिन्त देवता रक्खन्ति, द्यःपिन्सं नं रक्षा यानाच्वनी। देवता रक्खन्ति, नास्स अग्गि वा सत्थं वा, नास्स अग्गि वा विषं वा सत्थं खमति। नाश अग्गि वा धकाः धाः। मैत्री त्वःतूपिन्त मि नं थी मखु वं, मि। गुलि गुलि मनूतय्‌त छेँय् मि न्वयाः सीपिं दु नि सा। गुलि गुलि कारखानाय् मनूत दुने घेरय् जुयाः मि ह्वानाह्वाना च्यानाः सीपिं दु नि सा। ठ्याक्कै छलय् जुइ का। मैत्री त्वःतूपिं ठ्याक्कै छलय् जुइ। गुबलें नं मि थःत सिकाः च्वनेमाली मखु। नाश अग्गि वा विषं वा, गुबलें नं बिखं दुःख बी मखु। ताहानं न्याना जिल ला, बिच्छिं न्याना जिल ला, गुबलें नं झीत व बिखं थी मखु। नाश अग्गिं वा विषं वा सत्थं वा, सुं छम्ह वयाः स्याये धकाः चुमि ज्वना वःसां ठ्याक्कै छलय् जुइ। छाय् ले? मैत्रीया शक्ति ठ्याक्कै छलय् जुइ। व चकुं तक नं थी फइ मखु। गुलिं गुलिं गनं चुलिया ग्वतलाः चकुइ लानाः सीपिं नं दु नि सा। गुलिं गुलिं कःसिं कुतुं वनाः च्वामुसे च्वंगु फलांमं सुइकाः सीमाःपिं नं दु नि सा। सुनां मैत्री त्वःती, मैत्री त्वःतूपिं थुकिं ठ्याक्कै छलय् जुइ। गुलि शक्ति मैत्री हो। चकुया न्ह्यःने वंसां ठ्याक्क छलय् जुयाः थः बचय् जुइ। व हे जूगु कारणं यानाः मैत्री त्वःती धकाः भगवान बुद्धं स्यनादिल। उखुन्हु मैत्री करणीय मत्त कुशलेन धइगु मैत्री सूत्र देशना याना बिज्याःबलय्, कना बिज्याःबलय् मैत्री त्वःतेमाः गुकथं धकाः स्यना जुइ नि सा भन्ते भिंसा। बाखं कंम्ह भन्ते नं। अथे हे मैत्री त्वःतू थें भगवान बुद्धयात नं देवदत्तं नालागिरि हात्तीत अय्‌लाः त्वंकाः भिक्षाटन बिज्यानाच्वंम्ह भगवान बुद्धयागु बिज्यानाच्वंगु लँय् नालागिरि हात्ती त्वःतू खः नि सा। खः? भगवान बुद्धया थासय् झीपिं जूसा छु जुइ? हँ? व हात्ती त्वःताः आः थें नं ब्वाँय् वयाच्वंबलय् वं पलाय् छकः तःबलय् भखाय् ब्वये थें दिङ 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 सः वं। वं छकः पलाय् तयेबलय् अपाय्‌सकं ग्यानापुम्ह हात्ती का वं। नालागिरि हात्ती। थुकिं भगवान बुद्ध बिज्यानाच्वंबलय् भगवान बुद्धं पलाय् ततःथाय् पलेस्वांके न्हूसां नं पलेस्वां तक हे ल्ह्वना तये फु खः नि भगवान बुद्ध। भगवान बुद्धया फोटो स्वये नं जुइ नि सा। पलेस्वां, कमल स्वां, कमल स्वांयाके दना बिज्यानाच्वंम्ह भगवान बुद्धया फोटो स्वये नं धायेबलय् व कमल स्वां तक नं भगवान बुद्धयात ल्ह्वने फु धायेबलय् भगवान बुद्धया शरीर ला कपाय् थें, छाय् ले? मैत्रीया शक्ति हो। कमल स्वांयाके नं फ्यतुनाः ध्यान याना बिज्यानाच्वंगु दु नि सा। झीपिं व पलेस्वांयाके न्हूसा छु जुइ? काचाकुचुक नचुइ स्वने। छाय् ल्ह्वने फु ला? झीके उल्टाक झ्यातु वं भार दनि। धायेबलय् भगवान बुद्धं पलेस्वांयाके दनाच्वंसां तबि नं पलेस्वां तक ल्ह्वना तये फु धाःगु मतलब छु ले? भगवान बुद्ध उल्टाक याउँसे च्वं, झ्यातु मजू। छाय् ले मनय् राग द्वेष मोह मुक्त जुया बिज्याये धुंकल, झ्यातु मजू। थुकिं भगवान बुद्ध बिज्यानाच्वन, भिक्षाटन पात्र ज्वनाः ल्यूने आनन्द भन्ते दु, मेमेपिं भन्तेपिं नं दु। आनन्द भन्ते नं भगवान शास्ता नालागिरि हात्ती वइच्वन, वं न्हुल कि ला? नचुसे च्वनी, झी मेगु लं वनेनु। भगवान बुद्धं छु धयादी जा? मेगु लँय् वनाः नं अन वल कि छु याये? गन गन बिस्युं वने। धकाः भगवान बुद्ध न्ह्यःने बिज्यानाच्वन। थुखें ब्वाँय् वयाच्वंम्ह व हात्ती गुलि गुलि भगवान बुद्धयागु लिक्क लिक्क थ्यन, उलि उलि हे पलाय् चिचिपलाय् यानाः आल वं। जुजुं जुजुं भगवान बुद्धयागु न्ह्यःने थ्यंकाः भगवान बुद्धयागु मैत्री शक्ति, भगवान बुद्धं मैत्री त्वःताच्वंगु दु। नालागिरि, छं मूर्ख ज्या याये मते। छन्त जिं मैत्री त्वःताच्वना। सुखी जुइमा, भिनेमा धकाः व त्वःताच्वंगु मैत्रीया शक्तिं यानाः भगवान बुद्धया न्ह्यःने थ्यंबलय् नालागिरि हात्ती पुलिं चुयाः भगवान बुद्धयागु श्रीपाद तुति ज्वनाः भाय् यात, वन्दना यात। भगवान बुद्धयागु मैत्रीया शक्ति खः। मेपिन्सं जूसा हात हतियार ज्वनाः नालागिरित स्यायेगु तक नं कुतः याइ जुइ। तर भगवान बुद्धयागु हतियार छु ले? मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। भगवान बुद्धयागु मनंनिसें त्वःता बिज्याःगु न्ह्यःने वयाः पुलिं च्वयाः भाय् यात। गथे कि सुं छम्ह झीत स्याये धकाः वइबलय् व मनू हतियार छखे तयाः झीत भाय् याइ ला गुबलें? भाय् याइ ला? कि स्यानावनी? तर व नालागिरि त्वःता हःबलय् होश मरु, अय्लाः कुंकातःगु दु। तर भगवान बुद्धया न्ह्यःने थ्यंबलय् भगवान बुद्धया गुण म्हसीकल व, प्यपां चुइम्ह जनावर हे जूसां नं म्हसीकाः पुलिं चुयाः भगवान बुद्धयात भाइ तल। भगवान बुद्धयात भाइ यानाः मिखां ख्वबि जाय्‌क तल। जितः मखु ज्याइकेत त्वःता, जिके होश मरु। अय्‌सां नं छपिनिगु गुण जिं म्हसीकाः तुति ज्वनाः भाइ यात। भगवान बुद्धयागु मैत्री गुण, मैत्री त्वःतेके अथे जुइ। नास्स अग्गिं वा विषं वा सत्थं वा। अग्गि धाःगु मि, विषं धाःगु विष, सत्थं धाःगु हात हतियार, उबलय् सी माली मखु झीपिं। थ्व फर्मुला झीत माः कि म्वाः ले? जा नल कि छु जुइ? व छगू फर्मुला। जा मनल कि ब्यां लाइ। भगवान बुद्धयागु फर्मुला झीसं बिहारय् वनाः सय्‌के माल, थुइके माल। व थुइकू थें थःगु जीवनय् छ्यले माल धयागु कारण व हे का। धायेबलय् थौंनिसें मैत्री त्वःते सय्‌कि। मैत्री जक त्वःति, गुबलें हे रोगं थी मखु। तर न्हापाया कर्मया फल चाःहिलाच्वनी नं, मैत्री त्वःतूसां नं रोगी जुयाच्वनी, छाय्‌धाःसा थ्व शरीर धयागु रोगया खानि, तर नं ग्यानापु ग्यानापु रोगं दुःख बी मखु। अले व थें थौंकन्हय् नयेगु त्वनेगु खाद्यान्नय् नं भचा पाः निसा। फलफुल स्वःसां बिख, तरकारी स्वःसां बिख, वासः तयाः बांलाकातःगु दइ। अले नयेबलय् बिरामी जुइ छगू कारण ला दु। तर नं मैत्री त्वःतूपिन्त अज्याःगु विघ्न बाधा ठ्याक्कै छलय् जुयाच्वनी। नास्स अग्गिं वा विषं वा सत्थं वा खमति तुवटं चित्तं समाधियति। थन ध्यान च्वने हे मखु धाइपिं दु ला? हँ? भन्ते न्ह्यागु हे ध्यान च्वंसां मन ला थासय् मच्वं धाइपिं दु ला? दु ला? ल्हाः ल्ह्वंगु सकस्यां ल्ह्वनी ला? ल्हाः ल्ह्वने म्वाः। ध्यान च्वंके गुबलें न्ह्यः व मन हे थासय् मच्वं भन्ते धाइ नि सा। छाय् ले? मैत्री मत्वःतूगुलिं। मैत्री त्वःतल कि भगवान बुद्धं थुकिया प्रतिफल अनुसार तुवटं चित्तं समाधियति। याकनं हे चित्त समाधि च्वनी। मिखा तिसिनाः ध्यान च्वंके सास दुहां वल पिहां वल स्वये सइ। मन उखे थुखे वनी मखुत, ठ्याक्क थासय् च्वनाबी। छाय् ले? मैत्री त्वःतीगु धइगु नं, मैत्री त्वःतीत नं मन गुलि बल्लाये माः ले? मनय् गुलि मैत्री त्वःतीगु इच्छा वय्‌के माः ले सा? धायेबलय् गथे झीसं मैत्री त्वःताच्वंगु खः, व अनुसारं हे चित्त धइगु ठ्याक्कै समाधि च्वनी, ध्यान च्वनीबलय् बांलाक ध्यान च्वने फइ। छु याःम्हय्‌सित? मैत्री त्वःतूम्हय्‌सित। मैत्री त्वःतेमाःगु कारण व हे। व थें हे मुखवण्णो विप्पसीदति। मुख धकाः धाःगु ख्वाः। ख्वाः हे चक्कना वइ, झःझः धाया वइ, ख्वाः चक्कना वइ। से ग्वःम्हय्‌सिया ख्वाः चक्कं। थ्व धाल कि ला तं पिहां वंपिं नं न्हिला च्वनी। सुक्क न्हिला क्यने माल। थथे न्हिं न्हिं मुसुमुसु न्हिला च्वने फयेमा। सु छम्हय्‌सिनं दुःख ब्यू वःसां मुसुमुसु हे न्हिला च्वने फयेमा। छाय् ले? बदला काल कि थःत नं हानं बदला काइ। हानं झीसं बदला काये हे माल। व हे जूगु कारणं यानाः सु छम्हय्‌सिनं ब्वःब्यूसां नं छु कारणं ब्वःब्यू न्यने फयेमा। जिगु छुं गल्ती दःसा जितः धा, जिं सुधार याये, व धाये सय्‌केमा। व धाये सय्‌केत हे बिहारय् वनेमाल, धर्म थुइकेमाल, धर्म अनुसारं व्यवहारय् छ्यले फयेमाल। अले तिनि जक अज्याःगु गुणधर्म वृद्धि जुया वइ थःके। गुणधर्म वृद्धि जुया वइ। व हे जुलिं मुखवण्णो विप्पसीदति, ख्वाः चक्कना वइ। ख्वाः चक्कना वः थें ख्वाःपालय् न्ह्याबलें मुसुमुसु न्हिलाच्वं खनाच्वनी। मैत्री त्वःतूपिन्त मुखवण्णो विप्पसीदति। मुखवण्णो विप्पसीदति असम्मूढो कालं करोति। बेहोस जुयाः गुबलें सी माली मखुत का। मूर्छा जुयाः गुबलें सी माली मखुत। झीपिं सीबलय् नं चित्त थासय् च्वनाच्वनी हं। चित्त थासय् च्वनाच्वनीबलय् सीबलय् नं स्वयाच्वने फइ हं थःम्हं थःत। गुलिं गुलिं मनूत बेहोसय् सी नि सा का, बेहोसय् सीबलय् गन वनी धइ तक नं चाइ मखु। आः थन वःपिं नं अय्‌लाः तिल्ल पिंक त्वंकातल। होसय् मरु। होसय् मरुम्हय्‌सित गाडी तयाः पट्ट मदय्‌किनाः बनय् बाय् त्वःति यन। वं होसय् वइले छु जुइ? जि गन थ्यं धोका। जंगलय् त्वःति यन कि वं स्यू ला गन थ्यं? बेहोस जुयाः सिनावन कि गन कुतुं वनी तक नं धाये फइ मखु। व हे जूगु कारणं यानाः थुके भगवान बुद्धं धयाबिज्याःगु असम्मूढो कालं करोति, बेहोस जुयाः गुबलें सी माली मखु। छाय् मैत्री त्वःति सये धुंकाः थःके व वेदना तक नं वं चाय्‌काच्वनी। जितः थन स्याः, अन स्याः, थ्व स्याःगु धयागु जिगु कर्मफल। थ्व वेदना धयागु, थ्व शरीर दतले जिके वेदना वइ धकाः व स्वयाच्वने फइबलय् गुबलें नं छटपटय् जुइ मखु। गुलिं गुलिं मनूत वाथ वाथ कनाः सिनावंपिं खः। अले व वाथ वाथ कनाः सिनावनीबलय् चित्त थासय् लाइ मखु। अले राग, द्वेष, मोह मनय् वयेवं हे व बेहोस जुइ धुंकी। बेहोस जुयाः सिनावन कि पतन जुइगु बाहेक थाहां वने फइ मखु। गुलिं गुलिं झीसं न्यनातःगु दु, जि लामा गुरुपिं, जि थन जन्म जुइनि धकाः याउँक शरीर त्वःतावंपिं न्यने नं जि। थौंकन्हय् भिडियो दु, उके स्वये नं दी, युट्युब धाइ दु, फेसबुक धाइ दु। गुलिं गुलिं भन्तेपिं थथे तुतुं तुतुं समाधि च्वनाः प्राण त्याग यानावंपिं नं न्यने खं जिमिसं। होशपूर्वकं सिनावन कि खःथाय् हे जन्म काःवनी। व झीसं थुइकेमाः। उत्तरिं अप्पटिविज्झन्तो ब्रह्मलोकूपगो होति। 11गू नि, थ्व 11 नम्बरया। उत्तरिं अप्पटिविज्झन्तो, यदि म्वानाच्वंतले अरहन्त जुइ मफुत, अरहन्त जुइ मफयाः प्राण त्याग याना वन धाःसा ब्रह्मलोकय् जन्म जूवनी। ब्रह्म धकाः न्यना दइ ला? ब्रह्मया ग्वःपाः ख्वाः दु? हँ? निपाः ख्वाः मखु ला? स्व, व ला निपाः ख्वाः धाइ नि। ब्रह्मया प्यपाः ख्वाः दु। मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, थ्व हे महाब्रह्मा सृष्टि याइ धकाः स्यनातःगु। झीत सृष्टि याःम्ह सु? मां व बाः। मां व बाःयाके प्यंगू गुण धकाः भगवान बुद्धं ठ्याक्क चूलाकातःगु। हिन्दू धर्म महाब्रह्मायाके प्यपाः ख्वाः दु धयातल। व झीसं खंगु नं मखु, स्यूगु नं मखु, तर भगवान बुद्धं महाब्रह्मा दु धकाः गनं नं कना बिज्याःगु मखु। महाब्रह्मा थ्व सृष्टि याःगु धकाः नं कना बिज्याःगु मखु, तर भगवान बुद्धं मां बाःपिंके प्यंगू गुण धकाः स्यना बिज्यात। थ्व संसारय् भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याःगु अनुसारं मनूत सिनाः जन्म काः वनीगु 31गू भुवन दु। 31गू भुवन दु। व मध्ये प्यंगू दुर्गति दु। ग्वःगू दुर्गति? प्यंगू दुर्गति। अले व धुंकाः न्हय्गू कामावचर सुगति दु। कामावचर सुगति। व मध्ये छगू मनुष्य लोक। अले मेगु खुगू स्वर्गलोक। थुल ल्यू। प्यंगू दुर्गति क्वय् जुल। प्यंगू दुर्गति क्वय् जुल। व धुंकाः मनुष्य लोक, मनूत। मनूत धकाः धइपिं सिनाः नरकय् नं वने फु, मनूत धकाः धइपिं सिनाः स्वर्गय् नं वने फु नि सा। थुल ल्यू। धायेबलय् क्वय् ग्वःगू दु? प्यंगू। बांलाक दिमागय्, बांलाक लुमंका। मनुष्य धइपिं बिचय् जुल, व सिनाः क्वय् ग्वःगू दु? प्यंगू दु। मनूतय् नापं न्यागू जुल का। मनूत सिनाः च्वय् स्वर्गलोक खुगू दु का? का जोडे यायेमाल, हिसाब यायेमाल। मनुष्य सिनाः, मनूतय् लोक थ्व संसार सिनाः च्वय् खुगू दु? ग्वःगू जुल? 11गू। बांलाक लुमंका। क्वय् प्यंगू, मनुष्य लोक च्वय् खुगू जुल। च्वय् खुगू मनूतय्सं दान धर्म यात कि स्वर्गय् वनीगु ला पक्का हे जुल। मनूतय्सं पाप कर्म यात कि नरकय् वनीगु पक्का हे जुल। थ्व 11गुलि चाःहिल का व मनू। मनू जुयाः ध्यान भावना यात कि, मनू जुयाः ध्यान भावना यात कि स्वर्गलोक सिनाः च्वय् थाहां वनी जुल का। थुल ल्यू। मनू जुयाः दान धर्म यात कि खुगू स्वर्गलोकय् जक थाइ जुल, व सिनाः च्वय् वने फइ मखु नि। 31गू दु धाइ नि सा, 31 वटा। आः ग्वःगू वन? 11, 11गू तिनि वन नि सा। आः मनुष्य लोकय् दान धर्म नं याइम्ह, ध्यान भावना यानाः ध्यान नं च्वनीम्ह, व थें ध्यान लाभ नं जुइ धुंकूम्ह व्यक्ति सिनाः वनाः दुर्गति ला व बिल्कुल हे वनी हे मखुत। थुल ल्यू। मनुष्य लोकय् व च्वनी हे मखुत। मनुष्य लोक सिनाः च्वय् च्वंगु खुगू स्वर्गलोकय् नं वनी मखु व। व सिनाः च्वय् वनी। व सिनाः च्वय् 11गू, 16गू, 16 वटा रूपावचर ब्रह्मलोक दु। ग्वःगू? 16 वटा। आः ग्वःगू जुल? 11, 16 ग्वःगू जुल? हँ? 11 स्वर ग्वः जुल? 27 वटा। 27 वटा। रूपावचर ब्रह्मलोकं ध्यान च्वंपिं जक वने फइ खः ना। ध्यान च्वंपिं जक, ध्यान मच्वंपिं वने फइ मखु। ध्यान मच्वंपिं दान जक बीपिं स्वर्गय् तक वनाः चाःहिला वइ। हानं मनुष्य लोकय् वनी जुल। ध्यान च्वंपिं दान धर्म याःपिं व सिनाय् च्वय् रूपावचर ब्रह्मलोकं। ब्रह्म जूवनी, ब्रह्म। थःया ब्रह्म जूवनी लँ क्यनातःगु खः भगवान बुद्धं। झीत छु स्यनातः? महाब्रह्मा सृष्टि याःगु जक स्यनातःगु नि सा। थन भगवान बुद्धं छु स्यना बिज्यात? छ हे ध्यान च्वनाः ब्रह्म जूवने खनी। ब्रह्म जूवने न्ह्याः कि द्यः जूवने न्ह्याः कि नरकय् वनाः प्रेत जूवने न्ह्याः? आः छु थुइके माल ले सा? जि दान धर्म जक याये भन्ते धयागु खःसा द्यः जूवनी स्वर्गय् वनाः, अप्सरा जूवनी स्वर्गय् वनाः, देवपुत्र जूवनी स्वर्गय् वनाः, मखु जि ध्यान नं च्वने धयागु खःसा स्वर्ग सिनाय् च्वय् महाब्रह्मलोकय् वनी। ब्रह्मलोक ग्वः जुल? 16 वटा ब्रह्मलोक। व नं रूपावचर, रूप दुपिं ब्रह्मलोकय् वनी। व ब्रह्मलोक सिनाय् च्वय् हानं प्यंगू अरूपावचर ब्रह्मलोक दनि। ग्वः? प्यंगू अरूपावचर ब्रह्मलोक दनि। व अरूपावचर ब्रह्मलोकय् च्वंपिं ब्रह्मापिं सुनां हे खनी मखुत का। थुलि धयो, मनुष्य लोकय् च्वंपिन्सं द्यःत खं ला? मखं सा। व द्यःतय्सं ब्रह्मापिं खनी हे मखु। व खनीगु भाग्य तक नं इमिके मरु। व झन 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 च्वय् थाहां वइ। व हे जूगुलिं भगवान बुद्धं मैत्री त्वःतेपिं, ध्यान प्राप्त जुइ धुंकूपिं, ध्यान च्वनाच्वंपिं, ध्यान शक्ति बल्लाःपिं स्वर्गलोक सिनाय् च्वय् च्वंगु लोकय् वनी, रूपावचर ब्रह्मलोकय् वनी। धायेबलय् झीपिं व थासय् वनाः अझ व ब्रह्मलोकय् नं झीथें दान धर्म यानाच्वने म्वाः। इमि खँ जुइ हे धर्मया विषय खँ जुइ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म थ्व व धकाः इपिं अन अज्याःगु हे खँ जुयाच्वनी, छलफल जुयाच्वनी। थ्व हे खँ झीसं थुइके माःगु। थुकथं धयाः भगवान बुद्धं जुन श्रावस्ती च्वना बिज्यानाच्वंगु इलय् भन्तेपिन्त कना बिज्याःगु थुगु मेत्त सुत्त, थ्व मैत्री सूत्र भगवान बुद्धं 11गू मैत्री त्वःतल कि उकिया प्रतिफल दइ धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। थुकथं 11गू प्रतिफल झीत नं लाभ जुइमा धकाः इच्छा दु कि मदु? यः कि मयः? आः 11गू मध्ये छगू ला लुमं जुइ। का छगू लुमं धाःसा मैत्री त्वःतल कि झीत छु दइ? सुखपूर्वक न्ह्यः वइ। मैत्री त्वःतल कि झीत छु दइ? सुखपूर्वक न्ह्यलं चाइ। दने फइ। द्यना दने फइ नि, फ्यतुना दने फइ मखु। फ्यतुना नं दने फइ, आइमाः धयाच्वने माल का ले, मैत्री त्वःतल। दने फइ, अले मेगु? लुमं लुमं धाये, पलख जाँच कयागु का। म्हगसय् बांमलाःगु खनी मखु, अले मेगु? देवी देवतापिन्सं नं रक्षा यानाच्वनी, सुरक्षा यानाच्वनी। मनूतय्त नं यइ व व्यक्ति। अले मेगु? अमनुष्यपिन्त नं यइ। गो, मेपिन्सं मन्यं ला? अले शत्रुपिं नं मित्र जुयावनी, व नं छगू फल हे खः। व दक्व फल झीत प्राप्त जुइ। गुबलय्? मैत्री त्वःतूपिन्त। अले गुबलें नं ग्यानापु ग्यानापु रोगं थीकाच्वने म्वाः। थुकथं मैत्री त्वःतूबलय् शत्रुपिं नं मित्र जुयावइ जुल नि सा। का, भगवान बुद्धं नं कना बिज्याःगु व काली यक्षिनी बाखं न्यनातःगु जुइ नि सा। थ्व बाखं म्हिगः तिनि कना वइगु। न हि वेरेण वेराणि, वैर भावं वैर भाव गुबलें शान्त जुइ मखु। अवैर भावं जक वैर भाव शान्त जुइ खः नि सा। राक्षसनी जुयाः जन्म काल, व मिसाया मस्त निकः तक नं नयाबिल। स्वकःगु पालय् मचा नये धकाः ब्वाँय् वंम्ह राक्षसनी खनाः जेतवन विहारय् दुहां वन। जेतवन विहारय् दुहां वंबलय् भगवान बुद्धयागु न्ह्यःने निम्हं थ्यंबलय् भगवान बुद्धं कंगु उपदेश थुइकाः वैर भाव अन हे मदय्कल। अन थाय् लगे वैर भाव मदये धुंकाः जन्मौं जन्म तक दुःख भोगे याना वःपिं गुबलें भौचा जुयाः खाचाय् मचा नयाबिल, खाचाय् खेँ नयाबिल, गुबलें चितुवा जुयाः मृगया मचा नयाबिल। अथे जुजुं जुजुं थ्व संसार चाचा हिला वयाच्वंपिं भगवान बुद्धयागु न्ह्यःने थ्यंबलय् द्वेष भाव हे मदय्काबिल। मदय्काबिल, निम्हं मिलय् जुयाच्वने फुगु खँ। मैत्री त्वःतेबलय् अथे जुइ। थुकथं मैत्री त्वःताच्वंगु अवस्थाय् गुबलें गुबलें झनक्क तं पिहां वइ नि। व झनक्क तं पिहां वइबलय् थःसं छु थुइके माल? जिके तं वल धकाः चाय्के फु ला? मैत्री त्वःतूपिन्सं व चाला वइ। जिके तं वल, आः जि सुम्क च्वनेपाः धकाः थ्व तरिका झीसं सय्केमाः, ब्याहारय् वनाः झीसं सय्का सीका च्वनेमाः। मैत्री त्वःतेबलय् दक्वस्याबलय् न्हापालाक थःत त्वःतेगु का। फुल रे हो, थःत त्वःतेगु। जितः भिनेमाः। मिक्कतिसिना ध्यान च्वनाः जितः भिनेमाः धकाः थःम्हं थःत मैत्री त्वःतेगु। जितः रोग मदयेमा, जितः कल्याण जुइमा, जि सुखी जुइमा, जि निरोगी जुइमा, जितः वैर भाव मदयेमा। थुकथं झीसं थःम्हं थःत पहिला मैत्री त्वःतेगु का। थःत छु छु माःगु का? जँ स्याःसा जितः जँ मस्याये, जितः छ्यं मस्यायेमा। जि न्ह्याबलें छ्यं स्याइगु रोग दुम्ह, जिके अज्याःगु रोग मदया वनेमा। थःम्हं थःत निं मछम्ह स्वयाः मैत्री त्वःतेगु। शत्रु यक्व जिके, शत्रुपिं मित्र जुया वनेमा धकाः पहिला थःम्हं थःत मैत्री त्वःतेगु। अले थःसिना यःम्हेसित त्वःतेगु, लिक्क च्वंम्हेसित। थः श्रीमानसा श्रीमान, थः मांबाःसा मांबा, थः काय् म्ह्याय्सा काय् म्ह्याय्, दक्वसित नं लिक्क लिक्क च्वंपिन्त मैत्री त्वःतेगु। जिलजंपिं, भौपिं सकसित मैत्री त्वःतेगु। सुथय् दी द्यःयात ख्वाः सिका वनी सा, ख्वाः सिकाः छुं नं दइ मखु धाये धुन। बरु पलख ध्यान च्वनाः ख्वाःके सिलाः थः, पलख ध्यान च्वनाः थ्व मैत्री त्वःतूसा थ्व 11गू प्रतिफल थःत दइगु खः नि सा। भगवान बुद्धं सुथय् दन दिनाः म्वःल्हु धइबी मज्याः नि। थःम्हं लखय् थुरथुर खानाः म्वःल्हु धइबी मज्याः खः नि। थः बचय् जुइ माःसा। थ्व 11गू फल थःत माःसा द्यःयाथाय् वनाः छकः सिन्हः तिनाः धाःगु खः ला? सिन्हः तिनाः छु दत? हँ? सिन्हः तिनाः छु दत? जिं सिन्हः मतिनागु 22 वर्ष दत। आः जि नरकय् वनी ला? जि गुबलें द्यःयात छकः भाइ मयाना। अय्सां नं द्यः नं रक्षा यानाच्वन छाय् जिगु, जिके दुगुलिं थ्व चीवरया शक्तिं यानाः। व हे जूगु कारणं पहिला थःत त्वःतल, लिक्क लिक्क च्वंपिन्त त्वःतल, अनं वनाः खने दुपिं, खने मरुपिं सकसित नं मैत्री त्वःते सय्केमाः। अले भगवान बुद्धं धयाबिज्यात, अपादकेहि मे मेत्तं, तुति मरुपिन्त नं मैत्री त्वःति धालगे, थ्व संसार, थ्व पृथ्वीइ दुपिं तुति मरुपिं सु सु? ताहाः जुल, हँ? हँ? ताहाः जुल, न्याचा जुल, न्याचाया नं तुति मरुनि दु ला? थौंकन्हय् डिस्कभरी न्याचाया नं तुति दुपिं न्याचा क्यना। न्याचा नं पपू दुपिं, ब्वये फुपिं न्याचा नं दयावल। थ्व संसार गुलि विचित्र। न्हापा मस्यू, आः ला अय्‌पिं नं स्वये नं। मनू थें च्वंपिं न्याचा नं दु, ख्वाः की नं। व हे जूगु कारणं भगवान बुद्धं तुति मरुपिन्त मैत्री त्वःतिं, अपादकेहि मे मेत्तं धायेबलय् थ्व संसारय् दुपिं तुति मरुपिं दक्व हे लात। ताहाः, मेमेपिं तुति मरुपिं, द्वंबिचा, मेमेपिं तुति मरुपिं सकसित मैत्री त्वःतिं। अले व धुंकाः द्विपादकेहि मे मेत्तं, निपा तुति दुपिन्त नं मैत्री त्वःति धाः। निपा तुति दुपिं सुपिं ला? खा। पहिले थः निं लुमंकी, जिके निपा तुति दु। हँ? अले व धुंकाः खाचा, दिमागय् वःपति धाःगु खः, मिले जू। अले तिनि खाचा, अले हेंचा, अले हँ? बखुंचा, चखुंचिकुं दक्व हे। निपा तुति दुपिन्त नं मैत्री त्वःति धाये धुंकाः निपा तुति दुपिं संसारय् च्वंपिं दक्व हे प्राणीपिं लात। भगवान बुद्धं मैत्री त्वःति तरिका स्वयाबिज्याहुँ। तुति मरुपिन्त नं धाल कि संसारय् च्वंपिं दक्व हे तुति मरुपिं लात। निपा तुति धाःपिं संसारय् च्वंपिं दक्व हे निपा तुति दुपिं लात। अले चतुप्पदेहि मे मेत्तं, प्यपा तुति दुपिन्त नं मैत्री त्वःति धाःगु सुपिं ले? खिचा, भौचा, साचा, अले दुगुचा, सकलें धाःबलय् प्यपा तुति दुपिं सकलें लात, गात, मेगु दक्व मनय् तयाः। इपिं सकसित नं मैत्री त्वःति हं। अले व धुंकाः बहुप्पदेहि धायेबलय् प्यपा तुति सिनाः नं यक्व तुति दुपिं सु? का ग्वइ नं प्यपा तुति का, व नं का ला, ग्वइ गनं लुमं जुइ। माकःचा, झी थन जालि दुपिं माकःचा। प्यपा तुति कि यक्व दुपिं? यक्व दुपिं। च्यापा तुति दुपिं। च्यापा तुति धाल कि व थें मधासे भगवान बुद्धं यक्व तुति दुपिं धाःपिं धायेबलय् सकलें थुके लाइबलय् थ्व संसारय् सुं बचय् जुल ला? सकसित मैत्री वन धाःगु छु ले? सकसित मैत्री त्वःती। अले लिक्क च्वंपिं, तापाक च्वंपिं हं, लिक्क च्वंपिन्त नं मैत्री त्वःती, तापाक च्वंपिन्त नं मैत्री त्वःती हं। खः ला धयो? तापाक च्वंपिन्त नं मैत्री त्वःती हं। अले व धुंकाः झीसं थुइके माःगु खने दुपिं, खने मरुपिन्त। आः थन खने दुपिं, जिगु मिखां खने दुपिं सकलें खः नि सा। गुरुमां नं खने दु, भन्ते नं खने दु, थन च्वंपिं। आः जिं भन्ते छेँय् च्वंपिं खने दु ला? मरु। खने मरुपिं धाल कि इपिं नं लाः वनी। विदेशय् च्वंपिं खने दु ला झीसं? खने मरु। काय् म्ह्याय्‌पिं विदेशय् जुइ, खने मरुपिन्त नं मैत्री त्वःती हं धायेबलय् इपिं नं लाः वइ। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु गयो थीक नुगलय् थीक धयाबिज्याः। खने दुपिं, खने मरुपिं धायेबलय् स्वर्गय् च्वंपिं द्यःत खने दु ला? इमित नं मैत्री त्वःताछ्व। नरकय् च्वंपिं भूत प्रेतपिं खने दु ला? इमित नं मैत्री त्वःताछ्व। झीत त्यः वइपिं ख्याःत खने दु ला? मरु। इमित नं मैत्री त्वःताछ्व। झीत स्यंकीपिं बोक्सीत झीसं खं ला? मखं। इमित नं मैत्री त्वःताछ्व। झीत स्यंकी धकाः इच्छा यानाच्वंपिं झीसं खं ला? मखं। झीत सुनां स्यंकी धयागु हे मस्यू। धायेबलय् इमित नं मैत्री त्वःताछ्व। गुलि न्ह्याइपुक धयातःगु स्वइ। धायेबलय् सकसित नं मैत्री त्वःतीबलय् भगवान बुद्धं नं मैत्रीया प्रभावं यानाः अंगुलिमाल, अंगुलिमालं भगवान बुद्धयात स्यानाः म्हालपति चकाये धकाः ब्वाँय् वंगु खः नि सा। मैत्रीया प्रभावं भगवान बुद्ध दनाः बिज्यानाच्वंगु दु, अंगुलिमाल ब्वाँय् वनाच्वंगु दु, तर भगवान बुद्धयाथाय् थ्यन ला व? थ्यंके मफुत। छु धाः अंगुलिमालं? ए श्रमण, पलख आसे, छंगु पति चकाये माल। छाय् ले? 999, 1000 वटा वं गुरु दक्षिणा बीमाः, गुरुयात 1000 वटा म्हालपतिचा बीमाः, छगू पतिचा जक बाकि दनि। पहिला मांयात स्याये धकाः वं, मांया बिचय् लाक भगवान बुद्ध बिज्यात। अंगुलिमाल व मांया बिचय् भगवान बुद्ध बिज्याःबलय् मांयात स्याये मखु, थ्व हे श्रमणयात स्यानाः पतिं चकाये धकाः ब्वाँय् वंम्हय्‌सिनं थी मफुत। अथे थी मफये धुंकाः अन थाय् लाक छु मतिं यात ले? भगवान बुद्धयागु मैत्रीया प्रभावं यानाः अपाय्‌सकं ग्यानापुम्ह ज्यानमारा तक नं भगवान बुद्धया शरणय् वनाः मैत्रीया शक्तिं यानाः इतः तक नं दमन यानाः बिज्यात। आलवक धाइम्ह राक्षसयात नं दमन यानाः बिज्यात। छुकिं ले? मैत्रीया शक्ति। धायेबलय् झीसं नं झीगु जीवनय् वइपिं शत्रुपिन्त तक नं दमन याये फु। थ्व हे मैत्रीया शक्तिया प्रभाव। व हे जूगु कारणं यानाः झीगु जीवनय् छुं नं विघ्न बाधा वःसा मैत्री त्वःती। भन्ते छेँय् छम्ह म्हं मफु, छकः पाठ याना बिज्याहुँ, व धाःगु छु ले? छकः मैत्री त्वःती धाःगु। भन्तेपिं गुरुमांपिं बिहारय् च्वनाः छकः पाठ याइबलय् बिरामी जुयाच्वंम्हय्‌सित सुस्वास्थ्य लाभ जुइमा धइगु छगू मैत्री त्वःताछ्वः। थ्व हे मैत्री झीसं नं त्वःते सय्‌केमाः। न्हिं छकः मैत्री त्वःतिसा आम कपालय् तिनातःगु सिन्हः सिनाः नं सयौं गुणा, हजारौं गुणा महत्त्वपूर्णगु चित्त शुद्ध यानाः मैत्री त्वःतेगु पुण्य आनिशंस 11गू झीत फल प्राप्त जुइसा मेगु छुं याये माल ला? छुं नं याये म्वाल। व हे जूगु कारणं यानाः थौं थुगु दिनय् मेत्तानिशंस, मैत्री त्वःतेगुयागु आनिशंस 11गू झीसं न्यना न्यं थें छगू निगू जक लुमंसां नं तःधं हे खः। 11गू नं लुमंका तये म्वाः। जिपिं ला कण्ठ याये माःपिं जुल, पाठ याये माःपिं जुल, कण्ठ जुइ हे जुल। झी उपासक उपासिकापिन्सं जिं मैत्री त्वःताः जितः बांलायेमा, सकसित बांलायेमा, मैत्री त्वःतू थें जितः याउँक न्ह्यः वयेमा, याउँक दने दयेमा, न्ह्यलं चाय्‌के दयेमा, थज्याःगु छगू निगू जक नुगलय् तयातये फःसां नं अले मैत्री त्वःते न्ह्याःनिसा। खः ला, झीत छुं नं मजूबलय् नं चकलेट छन्त जाँचय् पास जुल कि चकलेट बी धाइ नि, साइकल न्यानाबी, अले जाँचय् पास जुइक ब्वनी निसा। धायेबलय् थ्व 11गू प्रतिफल जितः दइसा छाय् मैत्री मत्वःते? थ्व नुगलय् वइ जुल निसा। व हे जूगु कारणं यानाः उपस्थित जुयाच्वंपिं सकसितं नं झी विशेषं किसा गौतम गुरुमांयात नं सुस्वास्थ्य लाभ जुइमा। गुरुमां अझ तक नं बल्लाःनि, झीगु न्ह्यःने थथे हे च्वनाः बाखं नं न्यने फुनि। गुरुमां अझ अझ नं यक्व बल्लाना च्वनेमा। थुगु बिहार अझ अझ नं झःझः धायाः बांलाना वने दयेमा। वनेमा धकाः सकसियां नं आशिका यासें थुगु विहारय् वर्षावास च्वना बिज्याःपिं भन्तेपिन्त नं मंगल कामना यानाच्वना, मैत्री कामना यानाच्वना। उपस्थित जुयादीपिं कुने भान्साय् ज्वरय् यानाच्वंपिं, झीत ग्वाहालि याःपिं, झी धर्मपासापिं, उपस्थित जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त भिनेमा, बांलायेमा, मंगलमय जुइमा, भवतु सब्ब मंगलं धकाः बाखं थन हे क्वचाय्के। साधु, साधु, साधु।